एक महीना तक चलने वाला राष्ट्रीय सड़क सुरक्षा माह के तहत आज प्रदेश के अलग-अलग जिला में यातायात नियम के प्रति जागरूक करे बर अभियान के शुरुआत करे गिस। इही कड़ी म सूरजपुर जिला मुख्यालय में राष्ट्रीय सड़क सुरक्षा माह अभियान के शुरुआत कलेक्टर रोहित व्यास ह करिन। यह मौका म कलेक्टर रोहित व्यास ह किहिन कि सड़क दुर्घटना में कमी लाए बर लोगन मन ला समय-समय में जागरूक करना बहुत जरूरी हे। ओमन के कहना रहिस हे कि दोपहिया वाहन चालक मन ला हेलमेट लगाना और चार पहिया वाहन चालक मन ला सीट बेल्ट लगाना अनिवार्य हे। जो वाहन चालक ट्रैफिक नियम के पालन नहीं करही, ओखर खिलाफ चालान के कार्रवाई भी करे जाही। ये मौका म पुलिस अधिकारी मन घलो बाइक रैली निकाल के लोगन मन ला यातायात के नियम के जानकारी दीन। अतिरिक्त पुलिस अधीक्षक शोभराज अग्रवाल के कहना रहिस हे कि यातायात के नियम आम जनता के सुरक्षा बर ही बनाए गे हे। एखर सेती दोपहिया या चार पहिया वाहन चलाते समय हमेशा यातायात के नियम के पालन करना चाहिए, तभी सड़क दुर्घटना ला रोके जा सकत हे। संगे संग सड़क दुर्घटना में होने वाला घायल व्यक्ति ला मदद करे बर भी तत्काल प्रयास करना चाहिए। एमे कोई भी प्रकार से पुलिस के कानून से डरे के आवश्यकता नहीं है। बता दन कि ये सड़क सुरक्षा माह के तहत यातायात के प्रति जागरूक बनाए बर एक जागरूकता रथ के भी तैयारी करे गे हे। संगे संग हेलमेट रैली ला भी आज रवाना करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।